थियूं ई न हुयूं, ॿिया मुल्क वसिया ई न हुया, पर मिस्र अॻु में आबाद हुयो। पुराणी तहज़ीब आहे, पुराणी हुनजी तारीख़ आहे। उते जेके बादशाह हूंदा हुआ उन्हनि खे फिरऔन सॾींदा, इहो हुनजो लक़ब हो। जीअं हाणे असां वटि वज़ीर आज़म सॾिजे थो न, वज़ीर आज़म। पोइ कॾहिं नवाज़ शरीफ़ आहे, कॾहिं वरी मुंहिंजा गीलानी आहे, कॾहिं पंहिंजो कहिड़ो मटिजंदा सटिजंदा रहनि था। वज़ीर आज़म सॾिबो आहे जेको मुल्क जो सरबराह हो। उते जेको बादशाह हूंदो हो उन खे फिरौन सॾींदा, इहो हुनजो लक़ब हो। जीअं ईरान जा बादशाह हूंदा उन्हनि खे किसरा सॾींदा, इहो हुनजो लक़ब हो। रूम जा बादशाह उन्हनि खे कैसर सॾींदा, मिस्र जे बादशाहनि खे फिरौन सॾींदा। इहे फिरौन हर दौर में थींदा आया। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो जेको ज़मानो हुयो उन में हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे ॼमण खां अॻु में हुकुमरान हुयो फिरौन, जेको उनजो नालो हो मुसअब। छा नालो हो? मुसअब नालो। इहो फिरौन मिस्र जो बादशाह हुयो, पर वॾी धज जी हुकूमत हूंदी हुयसि। वॾे पंहिंजो ताज ऐं तजमल ठठ ठांगर सां हुकूमत कंदो। उहो जॾहिं दुनिया घणी थींदी आहे न, पैसो घणो थींदो, दुनिया घणी थींदी, त माण्हू जो दिमाग़ ख़राब थी वेंदो आहे। जॾहिं हिन वटि घणी दुनिया थी त चवणु लॻो अन रब्बुकुमुल आला, वॾो रब मां आहियां। पाण खे अलाह सॾाइण लॻो। पोइ उन्हनि खे चवंदो हो तव्हां मुंहिंजी पूॼा कयो, मुंहिंजी बंदगी कयो। बनी इसराईल क़ौम हुई जेके असुल हुया किनान जा, शाम जा। उहे मिस्र में अची आबाद थिया, उन्हनि जा नसुल वधिया। उन्हनि क़ौम वारनि खे फिरौन पंहिंजो ग़ुलाम करे रखियो, बानू करे उन्हनि खे रखियो। उन्हनि सां अज़ियतूं, उन्हनि खे तकलीफ़ूं, उन्हनि खे ॿिए दर्जे जो माण्हू सम्झंदा। जीअं असां वटि हिते इहे भंगी हूंदा आहिनि, चोड़ा चमार हूंदा आहिनि, उन्हनि खे चवंदा आहिनि घटिया ज़ात आहे, घटि क़िस्म जो। हा, बनी इसराईलनि खे उहे ईअं घटिया सम्झंदा, हालांकि नबीअनि जो औलाद हुयो, याकूब अलैहिस्सलाम जो औलाद हुयो। पोइ अल्लाह तबारक व तआला जल्ल शानो इन फिरौन जे ॾींहंनि में हज़रत मूसा खे पैदा कयो। सुभान अल्लाह। उनजी पैदाइश जो अजीब वाक़ियो आहे, अजीब दास्तान आहे। फिरौन वटि इहो दौर हुयो जादूगरी जो, वॾो माण्हुनि में रुझान हो जादू जो। वॾा वॾा जादूगर हूंदा हुआ, वॾे हिन जादू जे फन में वॾी मुहारत रखंदा हुया। पोइ ॿिया वरी इहे भोपा ऐं इहे पंहिंजे जेके ग़ैब जूं ख़बरूं ॿुधाइण वारा। फिरौन खे चयऊं त हिकिड़ो ॿार पैदा थियण वारो आहे बनी इसराईलनि में, जेको तुंहिंजी हुकूमत ख़तमु कंदो। मुंहिंजी हुकूमत? सो वरी इन क़ौम बनी इसराईलनि मूं जेके असांजा ग़ुलाम आहिनि, इन्हनि मुंहिंजो पैदा थींदो वरी मुंहिंजी हुकूमत ख़तमु कंदो? जी हा, असांजो इल्मु ॿुधाए थो त अहिड़ो नीगरो पैदा थियण वारो आहे हाणे अनकरीब, जेको ॼमंदो वॾो थींदो, पोइ इहो तुंहिंजी हुकूमत खे ताराज करे बर्बाद करे छॾींदो। फिरौन पंहिंजे सिपाहियुनि खे हुकुम ॾिनो त सभु जेके रोड रस्ता गलियूं घिटियूं ते पहरेदार बीह वञे। उन्हनि ॿुधायोसि हुनखे भोपन त हाणे हेतिरियुनि रातियुनि में मिसाल हफ़्तो आहे या महीनो आहे, टाइम ॿुधाए त हिन में उहो ॿार पैदा थियण वारो। उन टाइम जे लाइ हिन पंहिंजा चौकीदार पहरेदार बीहारे छॾिया। हर गली में, हर रस्ते में
चौकीदार बीहारियईं त बनी इसराइलन में जेको बि ॿार ॼमे उनखे क़त्ल करे छॾियो, उफ़ट मारे छॾियो। उनखे जीअण जो हक़ न आहे। मतां उहो ॿार पैदा थिए जेको मुंहिंजी हुकूमत खे ख़तमु करे। वॾा जल्लाद, वॾा ज़ालिम सरकश सिपाही गली गली में बीही विया। जेको ॿार ॼमे उनखे मारे छॾियो। जेको ॿार ॼमे, हज़ारे ॿार बेगुनाह मारिजी विया। ॼमण वारा त मारियूं, पर जेके हुकुम ॾिनई जेके 2-3 सालनि जा ॼावल आहिनि उन्हनि खे मारियूं। मतां उहो ॿार पैदा थियो हुजे, हज़ारे ॿार मारिजी विया। हाणे ॾिसो मुंहिंजे अल्लाह जा फ़ैसिला छा आहिनि, मुंहिंजे रब जी बादशाही छा आहे। रब जेको कमु करणु चाहे थो त उहो कीअं करे थो, इंसान जा अकुल आजिज़ थी था वञनि। हाणे ही पहरेदार छो बीठा त मूसा पैदा न थियो। मूसा जे पैदा न करण जे लाइ हेॾो वॾो एहतमाम कई, हेतिरा ॿार माराए छॾी। छाजे लाइ? मूसा पैदा न थी। जॾहिं अल्लाह ताला खे मूसा खे पैदा करणो आहे त कीअं थो पैदा करे। बीबी साईं जेका मूसा अलैहिस्सलाम जी अम्मा जीजल हुई, उनखे हमल हुयो, हज़रत मूसा अलैहिस्सलाम पेट में हुयो। जिन महिल विलादत वेझो थी, दरनि ते चौकीदार पहरेदार बीठा आहिनि, मारे छॾींदा मुंहिंजे बच्चे खे। एतिरा ॿार मारिजी विया आहिनि। पोइ बीबी साईं ईअं कयो जो हितां निकिती, घर खां लिकी छपी पोइ दरवाज़े खां ईअं निकिरी ॿाहिरि हली वई। हिते मिस्र में वहंदो हो दरियाए नील। इन जेको शहर हो फिरौन जो, इन शहर जे विचों नील दरिया वहंदो हो। ऐं इन फिरौन कमीने जी जेका माड़ी ठहियल हुई, सा इन दरिया जे मथां ठहियल हुई। जीअं हिते कराची में ठाहियूं था न माड़ियूं, उन्हनि में अंदरि मनोड़े खां क्लिफ्टन खां ईअं ॾिसो इहे अंदरि ठाहियूं था। जिद्दे में मां ॾिठो आहे हिकिड़ी वॾी आलीशान मस्जिद विच समुंड में ठाही। हुनजो रस्तो बि ईअं पुल वांगुरु ठाहियो अथनि, हेठो समुंड, हुन ते अहिड़ा पिलरनि ते बीहारियो अथनि जीअं उमूद आहे न खंबा बीठल आहिनि। त हिन जो फिरौन जो जेको महल हुयो उहो इन दरियाए नील जे मथां ठहियल हो। पोइ वरी हीअं अॻियों हुनजी ठहियल हुई पंहिंजो बालकनी बंगले जी, उन ते मथां कुर्सियूं रखंदो, शाम जो हवा घुलंदी तदड़ी हीर, पोइ उते वेहंदो, पाणी जो नज़ारो ॾिसंदो, पाणी वहंदो। वरी रब ड्रिगरस अहिड़ी ॾिनी हुअसि जो दरिया खे चवंदो हीअं वह त वेहंदो, चवंदो हीअं वह त ईअं वेही पवंदो। एॾी रब ड्रिगरस जी मोहलत ॾिनी। तॾहिं चवंदो त मां वॾो रब मां आहियां। पोइ हज़रत बीबी साइण जेका हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी अम्मा साइण हुई, उन ॾिठो त मुंहिंजे बच्चे खे मारे छॾींदा। पोइ वई ॿाहिरि वञी शहर खां निकिरी उते ॿार ॼणी, हिकिड़ो गार हो, हुन में ॿार ॼणी। पोइ हीअं कयईं जो हिकिड़ी संदूक ठाहियईं पेती, उन पेतीअ में हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे विझी बंदि कई। पेती अहिड़ी वाटर प्रूफ, हुन में पाणी अंदरि न हो। उहा पेती में हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे बंदि करे ऐं पोइ उन दरिया नील में डोड़े छॾियो। हाणे बच्चो सिर त बचेसि, मुला मूंखे हथु न आयो त भला किथे न किथे वञी सिर बचे, मुंहिंजो बच्चो हे त ज़ालिम मारे छॾींदा। पोइ इन नियत सां त मुंहिंजे बच्चे जो सिर बची पवे, दरिया नील में लोड़ी। रब्बुल आलमीन जल्ल शानु जे तरफ़ां हुकुम थियो त ओ मुंहिंजी बानी गम न कर, परेशान न थी। इन्ना रादूहु इलैक, इन तुंहिंजे बच्चे खे असां तोॾे वापसि मोटाईंदासीं। फिक्र न कर, तुंहिंजो बच्चो वापसि तोॾे मोटी ईंदो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी संदूक में जी लोड़े रवानो करे छॾी पाणी में। पोइ शाम जो टाइम थियो त उहा संदूक उतां अचे लंघी दरिया में लुढ़ंदी पई वञे, पेती हीअं हेठि मथे पई थिए। त हे फिरौन पंहिंजी ज़ाल सूदो, उहो जेका ठहियल न थलो मथां उन जे दरिया जे उन ते थले ते वेठो हुजे,
ज़ाल इहे ॿई कचहरी वेठा कनि त ये पेती लुढ़ंदी अचे लंघी। सुभान अल्लाह। पेती जेॾी महिल लुड़ी त फिरौन चयो इहा का शइ आहे जेका लुढ़ंदी थी वञे। घर वारी संदसि चयो त भला कढायूं छा आहे, कहिड़ी शइ आहे जेका लुढ़ंदी थी वञे। नौकर खे हुकुम ॾिनो या संदूक कढी असांजे अॻियां रखो। संदूक खणी अॻियां आया, खोलियऊं, फिरौन खोली त उन मंझूं मूसा अलैहिस्सलाम निकितो जंहिंजो चंड जहिड़ो सुहिणो। फिरौन यकदमि हुकुम कयो हे मथां बनी इसराइल जो ॿार हुजे जलाद खे घुराई त हिनखे क़त्ल कयो। त उनजी घर वारी चयो त तोखे दिमाग़ ख़राब थियो आहे छा, रुॻे बसि ॿार वञी थो माराईंदे, अलाए किथां लुड़ी आयो, अलाए कहिड़ो ॿार आहे, तोखे रुॻे मूसा जेको आहे उहो ज़हन में वेठो आहे। हिनखे छॾे कहिड़ो सुहिणो बचिड़ो आहे जेकर असां हिनखे पुट करे पालियूं। फिरौन खे औलाद कोन हो, हिन भागे खे औलाद कोन हुयो, हिनखे पुट करे पालियूं। रन हिनखे कीअं भले कहिड़ो ॿार किथां जो ॿार आहे, मतां उहो बनी इसराइल जो ॿार हुजे, मतां मुंहिंजी हुकूमत ख़तमु करे, कोन थी तुंहिंजी हुकूमत ख़तमु थिए, मूंखे इजाज़त ॾे त मां हिनखे पालियां। पोइ ज़ाल जेके मजबूर थी पियो, उनखे इजाज़त ॾिनई, ठीकु आहे भला तो पाली। हाणे ताईं उहो हज़रत मूसा अलैहिस्सलाम फिरौन जी ज़ाल जी झोलीअ में पियो पलिजी। केॾी महिल फिरौन जो अचे त चए थी बचिड़ो खणी, हाणे पुट करे जो रखियूंसि न, त खणी आ, खणी अचे वरी हुनखे भाकुर पाए चुमियूं पियो ॾिए, शफ़क़त पियो करे। होॾो हज़ारे ॿार मारिजी विया, होॾो पहरेदार बीठा आहिनि त मूसा पैदा थियणो नाहे, मूसा खे मारियो जिते ॼमे, हज़ारे ॿिया ॿार बेगुनाह मारिजी विया। पर जेका शइ अल्लाह खे करणी आहे उहो साॻो मूसा अलैहिस्सलाम फिरौन जी गोद में पलिजे। मुंहिंजे रब जी बादशाही, मुंहिंजे अल्लाह जी केॾी हुकूमत आहे, अल्लाह जीअं चाहे तीअं करे। ला युसअलु अम्मा यफ़अल वहुम युसअलून, तव्हां सभिनी खां पुछाणो थींदो, पर अल्लाह खां पुछण वारो केरु न आहे। रब खां केरु पुछंदो त हीअं छो कई, हीअं करी या हीअं न करी या, न। रब बादशाह, हक़ीक़ी बादशाह अल्लाह, सभिनी बादशाहनि जो बादशाह अल्लाह। सम्झो था। हाणे होॾे हेतिरो एतमाम लॻो पियो त मूसा पैदा न थिए, हेॾो सी मूसा अलैहिस्सलाम वरी उन फिरौन जी गोद में पलिजे। हाणे जी ॿार जो नंढड़ो थञ जी ज़रूरत पई, थञ पई ज़रूरत थी त चई त जेका फिरौन जी ज़ाल हुई उन मायूं दायूं ॿायूं बानियूं घुरायूं त इनखे को खीर पीआरे, कंहिंजो खीर न वठी, जंहिंजो खीर ॾियनि खीर न वठी। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी भेण हुई, उहा ईअं घुमंदी घुमंदी आई, ॾिसां त पंहिंजो चवनि था फिरौन जे घर में को बचिड़ो आयो आहे, उनखे पुट करे पाले थो, ॾिसां इहो मुंहिंजो अदो त न आई, अची ॾिठई त बराबरि हे त मुंहिंजो भाउ आहे। पोइ फिरौन पे ऐलान कयो त आहे को जेको हिन ॿारड़े खे खीर पीआरे, मां हुनखे जेको इनाम चवंदुसि ॾींदुसि। मूसा अलैहिस्सलाम जी भेण चयो न त मां तव्हांखे ॾस ॾियां, हिकिड़ी औरत आहे, थी सघे थो मतां उनजो खीर पीए, भला उनखे वठी अचो त अचे मुंहिंजे बच्चे खे खीर पीआरे। जेॾी महिल बीबी सां ॾे माण्हू मोकिलियऊं, नियापो मोकिलियऊं त हल हली खीर पीआर। बीबी सां चयो त मुंहिंजे रब मूंसां वाइदो कयो त इन्ना रादूहु इलैके, मूसा खे असां तोॾे मोटाईंदासीं, मूंखे रब ईअं त कोन चयो त तोखे पुट ॾे घुराईंदासीं। मुंहिंजे रब मूंसां जेको वाइदो कयो आहे सो उहो त कूड़ो थी नथो सघे, मां न वेंदसि। दिलि में सोचई त मुंहिंजे रब जेका मूंसां अहद कयो आहे सो मुंहिंजो बच्चो मूं ॾे ईंदो, मां न वेंदसि। माई बीबी सां इनकार करे चयो मां न वेंदसि।
पोइ उन फिरौन जी ज़ाल चयो भला जेकॾहिं उहा नथी अचे त पोइ फिर मूसा खे मोकिलियूं भला उन ॾे कयोसीं बादशाही पालकी तयारु कयूं पालकी में हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे सुम्हारियूं अॻियूं पोयूं सिपाही पहरेदार मुंहिंजा बायूं बानियूं ख़िदमत गुज़ार हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे खणी विया सिधो हज़रत मूसा जे घर अल्लाह वाइदो कयो जेॾीमहिल बीबी साण पंहिंजे बच्चे खे ॾिठो केॾो करी कीअं मुंहिंजो विछड़ियल बच्चो मूंखे मोटाए उन अम्मा जे दिलि खे केॾी ख़ुशी थी हूंदी ॿुधाए केॾो सुकून ऐं राहत ऐं सुरूर मिलियो उनखे चुमी भाकुर पातई थञ ॾिनई अम्मा जी थञ हुई उन वरिती खीर पीतो ख़ुशियूं थी वियूं बाबा हिकिड़ी औरत आहे बनी इसराइलनि जी जंहिंजो खीर पंहिंजो वरितो आहे शहज़ादे पोइ साईं सुबुह जो बि ईअं बादशाही अंदाज़ में वञे वरी वापसि खणी अचनि वरी शाम जो बादशाही अंदाज़ में वञे डोली पालकी में खजी वञे खीर पी वरी मोटी अचे सुबुह बि ईअं शाम बि वाह मुंहिंजा मालिक जी बादशाही वाह वाह मुंहिंजे रब करीम जा फैसला अल्लाह जी वहदानियत ते मूं हिकिड़ी मुनाजात लिखी आहे मुनाजात सिंधी में मूं लिखी आहे ऐं उन में मूंखे दिलि में आवाज़ थियो त जेको इहा मुनाजात पढ़ंदो जेका बि हुनजी दिलि जी तमन्ना हूंदी अलाह पूरी हुनजे मुंड में उहा मुनाजात मां सभिनी फ़क़ीरनि खे अर्ज़ु कयां थो त उहा पढ़ो किताब अॼु ईंदो सुभाणे मजूब खणी ईंदो किताब घणो करे इहो किताब वठो ऐं उन में पढ़ो मुंहिंजे रब जी छा बादशाही आहे मुंहिंजो अल्लाह कीअं थो जगत हलाए पढ़ंदो त तव्हांजे रूह खे ताज़गी मिलंदी हाणे ॾिसो त होॾो मूसा अलैहिस्सलाम खे माराइण जे लाइ हेॾो एतमाम वरी जे रब खे पालणो आहे त उन साॻे फिरौन जी घर में फिरौन खे ॾाढ़ी हुई ॾाढ़ी उन ॾाढ़ीअ में वरी मोती सच्चा मोती जड़ींदो हो हीरा मोती उन ॾाढ़ीअ खे जड़ींदो हो पोइ जेॾी महिल हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे खणे न हज़रत मूसा उनजी ॾाढ़ी में हथ विझी ज़ाल खे चई त हे मां सम्झां थो त उहो छो जेॾी महिल तो खणा तेॾी महिल मुंहिंजी ॾाढ़ी थो पटे मूंखे हुन मां ख़तरो थियो आहे ज़ाल चयो त तोखे हरू भरू वहम थी वियो आहे मूसा जो ॿारड़ो आहे चिमकंदड़ शइ ॾिसे थो हुनजे करे हुन में हथु विझे थो चङो मां तजुर्बो थो कयां ॾिसां त पंहिंजो उहो साॻियो मूसा त ही न आहे पोइ हीअं कंहिंजो हिकिड़ो मोतियुनि जो थाल घुरायईं छाजो मोतियुनि हीरनि जो थाल घुरायईं ऐं ॿियो वरी थाल टांडनि जो घुरायईं टांडा जेके चिमकंदा आहिनि ॻाढ़ा लाल ईअं चिमकंदा आहिनि चई ज़ाल खे चई हाणे जेकॾहिं उहो मूसा हूंदो असली जेको मुंहिंजी हुकूमत खे ख़तमु करण वारो आहे त उहो खणंदो मोती जेकॾहिं आम ॿार हूंदो त मोतियुनि खां टांडो वधीक चिमके थो झरके थो उहो छो त ॿार जी चमक खे ॾिसंदो आहे ओॾे हथु विझंदो आहे त पोइ हीउ हथु विझंदो टांडे में जे टांडे में हथु विधई त पोइ सम्झंदासीं आम ॿार जे हीरनि में हथु विधई सम्झंदासीं मूसा ॿई साल अॻियूं आंदो हज़रत मूसा अलैहिस्सलाम सिधो हथु विधो न हीरनि ते जेॾीमहिल हथु वेझो कयईं अल्लाह तबारक व तआला जिब्रील अमीन खे मोकिलियो त हज़रत मूसा जो हथु वठी उन टांडनि में जिब्रील टांडो हज़रत मूसा अलैहिस्सलाम खयो हथु सड़ी पियो ईअं वात में विधई त वरी वात ज़बान सड़ी पियो हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे ज़बान में अटक रही सॼी ज़िंदगी उन टांडे जे असर जे करे या दुआ घुरी त वहलुल उक़दतम मिन लिसानी या अल्लाह मुंहिंजे ज़बान जी ॻंढ खोल
मुंहिंजे आवाज़ खे माण्हू सम्झनि ऐं यफ़क़हू कौली मुंहिंजे कौल खे ॼाणनि ऐं सम्झनि। त इहो ईअं थियो। पोइ माई चयसि ॾिठी हाणे उहो जे साॻियो मूसा हुजे हा त टांडे में हथु छो विझे हा। पोइ हिन जो वहम लथो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम ईअं कलियो। पोइ रब्बुल आलमीन दिल शानू जेसीं ताईं चाहियो दुश्मन जी गोद में हुनखे पालियईं निपायईं। जेॾी महिल वॾो थियो हज़रत मूसा अलैहिस्सलाम, पोइ हिते हूंदा 2 क़ौमूं हुयूं मिस्र जे शहर में, हिकिड़ा किबती ॿिया सिबती। किबती जेके हुया उहे बनी इसराइल जा दुश्मन हुआ। सिबती जेके हुया से वरी हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे क़ौम वारा बनी इसराइल। पोइ हीअं 2 ॼणा पाण में किबती ऐं सिबती पाण में विढ़नि पिया, पाण में ॾे वठ लॻी पई हुजे। त जेको सिबती हुयो उन हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे जो ॾिठो त पहलवान बहादुर हुजे, त पोइ चयईंसि त हे ॾिस मुंहिंजी मदद करे, हे दुश्मन मूंखे मारे थो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम हीअं कयो जो हुनखे हीअं थप्पड़ हईं, नबीअ जी थप्पड़, अलाह जे पैगंबर जी थप्पड़ जो लॻियसि। उहो वञी पको करे किरियो, दम परवाज़ थी वियो, मरी वियो। पोइ हज़रत मूसा अलैहिस्सलाम ॾिठो त मतां हाणे माण्हू मारिजी वियो, क़तलु थी वियो हलियो, मतां मूंखे का हुकूमत जी गिरफ़्त थिए पई, तूं वठी निकितो। ईअं रातो बाहि निकिरी पियो। ईअं हलंदे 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 हिकिड़ी जाइ ते आयो त हिकिड़ो वण हुजे, उन वण जे पाछे में गर्मी काढ़ो थी वियो, मंझंदि थी वियो, वण जे पाछड़े में वञी वेठो। पोइ परियूं हिकिड़ो खूह हुयो, उते माण्हू जानवरनि खे पाणी पियारनि पिया, दिला मट इहे भरनि पिया। हिकिड़ियूं 2 छोकिरियूं नौजवान आयूं, परदेदार, हया खां गर्दन झुकियल हुजनि, ते उहे अचे परते हटी बीठियूं। हज़रत मूसा अलैहिस्सलाम बीठे ॾिठो त इहे छोकिरियूं बीठियूं आहिनि थियूं ऐं माण्हू पिया था पाणी भरनि। पोइ हिनखे बाझ अची वई त न्याणियूं वीचारियूं बीठियूं आहिनि। वञी पुछियईं त तव्हां छो बीठियूं आहियो? हाणे माण्हुनि जी वश लॻी पई आहे, माण्हू हटनि त पोइ असां पाणी भरियूं। असांजो पीउ जेको आहे सो तमामु ॿुढड़ो ज़ईफ़ुल उमिरि आहे, सो ही पाणी भरे घर ॾे वेंदुसि। पोइ हज़रत मूसा अलैहिस्सलाम चयो त जेकॾहिं तव्हां चओ त मां तव्हांखे पाणी भरे ॾियां, अलाह तोखे अजुर ॾींदो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम पाणी भरे हुन जा मशकूं दिला मटा जेकी कुझु भरे ॾिनी। उन्हनि मां हिकिड़ी छोकिरी चयसि त तूं असां सां महिरबानी कई आहे तो जो असांखे पाणी भरे ॾिनो अथई, जेकॾहिं तूं असांजे घर ॾे हली त असांजे बाबे खे चवंदी हुसीं उहो तोखे हिन जी मज़दूरी ॾिए, जेको तो असांजी मदद कई आहे। पोइ हज़रत मूसा अलैहिस्सलाम फरमायो त ठीकु आहे, मां हलां थो तव्हां, पर हाणे तव्हां जे मां अॻियूं हलंदुसि, तव्हां मुंहिंजे पुठियों अचो, मूंखे रस्तो तव्हां ॾसींदियूं हलो, पोइ मां अॻियूं हलंदुसि। इन जे लाइ त मतां पराई छोकिरी अॻियूं हले, मतां दिलि में को ख़्यालु ख़राब पैदा थिए, तंहिंजे करे उन न्याणियुनि खे पोयूं हलाए, पाण अॻियूं थिए। अलाह जे प्यारे जो इहो अदब हुयो, हयादारी हुई। जेॾी महिल उते पहुता त उन्हनि न्याणियुनि जो जेको पीउ हुयो उहो अलाह जो नबी हो, हुनजो नालो हज़रत शुएब अलैहिस्सलाम। शुएब अलैहिस्सलाम। इहे ॿई उन नबीअ जूं न्याणियूं। पोइ उन्हनि छोकिरियुनि पंहिंजे पीउ खे ॿुधायो त बाबा हिकिड़ो ॾाढो नौजवान हयादार वॾे माणपे वारो ऐं वॾो नेकोकार माण्हू आहे, सॼी ॻाल्हि करे ॿुधायूं। हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे उन चयो शुएब त जेकॾहिं तूं मज़दूरी अदा करीं त पोइ हिननि 2 मां हिकिड़ी न्याणी तोखे परणाए ॾियां, तोसां शादी करायां। ही कहिड़ी उजरत चाही? 10 साल मुंहिंजूं ॿकिरियूं चार,
10 साल मुंहिंजूं बकरियूं 4 त पोइ मां तोखे हिकिड़ी छोकिरी परणाए ॾियां। 8 साल बकरियूं 4 पर जेकॾहिं तूं पंहिंजे तरफ़ां 2 वधाए 10 साल कंदे त ॾाढी भलाई थींदी। मां बि ॿुढड़ो आहियां, ज़ईफ़ुल उमिरि आहियां, मुंहिंजो सहारो थींदो त तोखे शादी बि मां कराई। हज़रत मूसा अलैहिस्सलाम इहा ॻाल्हि क़बूल कई। ॿियो त हाणे घर घाट बि कोन हुयुसि, हुतां त छॾे आयो मिस्र खे। पोइ उते हज़रत शुएब अलैहिस्सलाम वटि रही पियो, हुनखे बकरियूं चारींदो। पोइ जॾहिं 10 साल पूरा थिया त उनजी शादी थी। उन्हनि 2 छोकिरियुनि मां हिकिड़ी छोकिरी हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे शादी कराई। पोइ हज़रत मूसा अलैहिस्सलाम चयो त हाणे मुंहिंजी ज़ाल मूंखे ॾे त मां मोटी वञा पंहिंजे वतन ते वापसि। तुंहिंजी मिल्कियत आहे, तुंहिंजी घरवारी आहे, भली वठी वञ जी। पोइ हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी उहा घरवारी हमल सां बि थी वई ऐं हमल जो बि टाइम पूरो भरिजी आयो। 9 महीना पूरा थींदा आहिनि, ॿार ॼमण जो टाइम थींदो आहे। सफ़र में हुजे, वापसि अचे पियो, मींहुं पइजी वियो, बरसाति हुजे ऐं झंगल हुजे, उते बीबी साइण खे वियम जा सूर थिया। सर्दी जी मौसम बि हुजे, सफ़र परदेस बि हुजे ऐं बीबी साइण खे वियम जी तकलीफ़ थी। उते हिननि खे टांडे जी ज़रूरत पई। टांडो बाहि बार जे सीअ खां पोइ परे खां ॾिठई हीअं बाहि जो श्वाह नज़र आयुसि। हज़रत मूसा अलैहिस्सलाम घर वारी खे चयो तूं हिते वेह। बकरियुनि जो धण बि उन ॾिनोसि हज़रत शुएब खां। बकरियुनि जो धण बि गॾु हुजेसि, ज़ाल बि गॾु हुजेसि, ज़ाल खे वियम जा सूर बि थी पिया। हाणे इहो बाहि जो श्वाह जो ॾिठई त रब जो प्यारो हज़रत मूसा अलैहिस्सलाम वियो, ज़ाल खे चई त तूं हिते तरस त मां बाहि खणी अचां, या वरी ॾिसां मूंखे इहा बाहि जो ॿरे थी त ज़रूरु को हिते माण्हू हूंदो, रस्ते जी ख़बर चार वठां त किथां वञिणो आहे, ख़बर नथी पए त रस्तो काॾे ईंदो। पोइ हज़रत मूसा अलैहिस्सलाम उते वियो, उन बाहि वटि जेॾी महिल पहुतो त ॾिठई त उहा बाहि ईअं वण हुजे, उन वण जा नूर पियो निकिरे। बाहि ईअं ॿरंदी आहे न, जंहिं शइ में ॿरंदी आहे उनखे साड़े छॾींदी आहे, पर हे अजीब वण हुयो जेको उन जा जेके पन पन मां टार टार मज़ा ईअं श्वाह पियो अचे। जेॾी महिल हज़रत मूसा अलैहिस्सलाम वेझो वियो उन वण मां आवाज़ आयो त इन्नी अना रब्बुक, ए मूसा मां तुंहिंजो पालनहार, मां अल्लाह तुंहिंजो आहियां। इज़हब इला फिरऔन इन्नहु तग़ा, वञ फिरौन ॾे वञी तबलीग करीसि, वो सरकश थी वियो आहे, इतो वञ तबलीग जे लाइ। हाणे ईअं नची त झंग में मुंहिंजी ज़ाल आहे, वियम जा सूर अथसि, बकरियुनि जो धणो आहे, ईअं कीअं हितां वञा? न, अल्लाह जो हुकुम मिली वियो, रब फरमाए त तूं मुंहिंजो नबी आहीं, मुंहिंजो पैगंबर आहीं, तोखे नबूअत ॾिनमि। उन वण मां आवाज़ आयो। छा आवाज़ आयो? त मां तुंहिंजो रब आहियां। वञ इज़हब इला फिरऔन, वञ फिरौन ॾे, वञ तबलीग कर। इनकार न कयईं, चई मुंहिंजा मौला मां वञा थो, तुंहिंजो हुकुम क़बूल आहे, पर मां हुते इहो माण्हू जो वाक़ियो बि थी चुको आहे, मां जे वञा त हू बादशाह हेॾे धॼ धरावत वारो बादशाह, मां मिसकीन माण्हू, हाणे इहो मुंहिंजी ॻाल्हि ते कीअं यकीन कंदो? रब फरमाए तोखे 2 निशानियूं मौजज़ा 2 ॾियां। हज़रत मूसा जो लठ जेका आहे न बकरियूं चारे पियो, लठ हथ में हुयो। रब्बुल आलमीन जल्ल शान फरमाए इन लठ खे उछला, ईअं लठ खे जो उछलाई त उते जो उते अरोड़ नांग थी पई, अज़दहा नांग थी पई, वॾी बला थी पई। मूसा अलैहिस्सलाम डिॼी वियो। रब फरमाए डिॼ न, तूं मुंहिंजो रसूल आहीं, नबी आहीं, फिकुर न कर। हाणे हिनखे वरी हथ विझ, वरी पुछ में हथ जो विधई त वरी साॻी लठ थी पई। वरी रब फरमाए त पंहिंजो हथ जेको अथई न हीअं बगल में विझ, हीअं कर, बगल में विझी हीअं जो हथ ॿाहिरि कयईं त ईअं हथ पियो ॿरेसि जीअं 14 जो चंड।
सुभान रब फरमाए ये ॿई निशानियूं अथई, वञ सिधो फिरौन। है हज़रत मूसा अलैहिस्सलाम उतो ई जंग में जो निकितो, सिधो मिस्र आयो, सुभान फिरौन वटि पहुतो, उनखे चई त मां अल्लाह जो रसूल आहियां, मां तुंहिंजे रब जो पैगाम खणी आयो आहियां। अल्लाह रब्बुल आलमीन जेको जहाननि जो परवरदिगार आहे, उन रब ते ईमान आण, मुस्लमान थी। हे त पाण खे रब सॾाईंदो न, कि कहिड़ो रब, वमा रब्बुल आलमीन, रब्बुल आलमीन छा थींदो आहे, केरु थींदो आहे रब्बुल, वॾो रब त मां आहियां। कि न तूं रब न आहीं, रब मुंहिंजो उहो आहे जंहिं आसमाननि खे, ज़मीनुनि खे, सिज चंड तारनि खे पैदा कयो आहे, रातियुनि मां ॾींहं कंदो आहे, ॾींहंनि मां रातियूं कंदो आहे, उभड़ उभारींदो आहे, मींहं वसाईंदो आहे, उहो मुंहिंजो रब आहे। तूं उहो साॻियो न आहीं जो मां तोखे पुटेलो करे पालियो हो, वरी हिते हिकिड़ो माण्हू मारे तूं हलियो वें, वरी तूं मूंखे नबी थी आयो आहीं, मूंखे नसीहत करणु आयो आहीं। कि हा उहो बराबरि मूं थियो हुयो, हिकिड़े मज़लूम जी मूं मदद कई हुई, मज़लूम जी मदद कई हुई, ज़ालिम खे मारियो हो, मूं गुनाह त कोन कयो न, ज़ालिम हुयो हिकिड़ो, उनखे मारियो हुयुमि। बाक़ी जेको कमु थियो थी वियो। हाणे मूंखे अल्लाह ताला जल शानो नबूवत ॾिनी आहे, रिसालत ॾिनी आहे, मां अल्लाह जो पैगंबर थी तोरे रब जो पैगाम खणी आयो आहियां, मुंहिंजी ॻाल्हि मञ। चई त पंहिंजो मां तोखे जेल में विझराईंदुसि, बंदि कराईंदुसि, फिरौन चयो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम चयो त तोड़े जो मां तो वटि अल्लाह जूं निशानियूं खणी आयो आहियां, तब कि कहिड़ियूं निशानियूं आंदियूं अथई, जे सचो आहीं त मूंखे ॾेखार, कहिड़ियूं निशानियूं अथई। हज़रत मूसा अलैहिस्सलाम हीअं लठ जो उछलाई त नांग थी पई, वरी हथु विधईंसि त वरी उहा लठ थी पई, वरी हीअं हथु विधईं बगल में, हथु विझी हीअं ॿाहिरि कढियईं त वरी हथु रोशन थी पियो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। कि हाँ हे त तूं जादू सिखी आयो आहीं, हे त जादू तूं करे मूंखे ॾेखारियो आहे। न जादू न आहे, ये मौजज़ो आहे, अल्लाह ताला मूंखे मौजज़ो अता फरमायो आहे, जादू न आहे। पोइ जेके सरदार वेठा हुआ न चौधारी फेरिया, उन्हनि खे चई त छा था चओ, कहिड़ी राय था ॾियो, छा कयूं। हाणे ॻाल्हि ॿुध, हिन ई शोबदेबाज़ी ॾेखारी आहे जादू वारी, जादूगर घुराए, तुंहिंजा जादूगर खुटा आहिनि छा, जादूगर घुराए वेही था मुक़ाबिलो कनि, पोइ जेकॾहिं जादूगर खटे विया त असां उन तरीक़े ते हूंदासीं जेको असांजो तरीक़ो आहे। वाह जी ॻाल्हि कई वज़ीर मुशीर जेके हा उन्हनि इहो मशवरो ॾिनो। पोइ ईअं कयूं जो चयो मूसा हाणे तूं तरस त असां जादूगर घुरायूं था त असां मुक़ाबिलो थींदो। हज़रत मूसा तरसी पियो, ॾींहुं मुक़ररु थियो, टाइम जाइ वक़्तु मुक़ररु थियो, उन ॾींहं ते साईं फिरौन वठी माण्हू मोकिलिया त वञो जेकी बि जादूगर आहिनि वठी अचो। सभई जादूगर अची विया, उहे बि कारीगर, छा जादू में को वॾी मुहारत रखण वारा घणनि जादूगर सभु पहुची विया। हज़रत मूसा अलैहिस्सलाम हिकिड़ो अकेलो बीठो आहे, हेॾो साईं सभु जादूगर, बादशाह मुखालिफ़, दुश्मन चौधारी फिरिया बीठा आहिनि, हिकिड़ो अल्लाह जो बानो, चौधारी दुश्मन। पोइ जेॾी महिल जादूगर गॾु थिया त जादूगरनि चयो फिरौन खे त जेकॾहिं असां खटी वञूं त असांखे छा ॾींदे, इनाम कहिड़ो ॾींदे। तव्हां मुंहिंजा मुक़र्रब बणाईंदुसि तव्हांखे, मूंसां गॾु कुर्सी ते वेहिजो, ॿियो छा खपेव। पोइ हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे चयूं त हाणे तूं पंहिंजो करतब ॾेखार या असां ॾेखारियूं। हज़रत मूसा अलैहिस्सलाम फरमाया पहिरीं तव्हां ॾेखारियो। उहे कंहिंजो हिकिड़ा रसियूं खणी आया, टोड़ा लठियूं बाठा इहे खणी आया। उन्हनि ते ईअं कयूं जो माण्हुनि जे अखियुनि ते पंहिंजो जादू कयूं, उहे नोड़ियूं रसियूं हीअं जो उछलायूं त उहे नांग थी पिया, नांग बलाऊं विछूं इहे सभु हज़रत मूसा ॾे वधिया, हज़रत मूसा खे खाइण जे लाइ। माण्हुनि खे नज़र ईअं पिया अचनि, हालांकि हक़ीक़त ईअं न हुई, पर माण्हुनि खे नज़र ईअं पियो अचे।
पोइ जेॾीमहिल हज़रत मूसा अलैहिस्सलाम ॾे उहे वधिया त हज़रत मूसा अलैहिस्सलाम ॾिनो त हीअ छा थींदो। रब्बुल आलमीन जल्ल शान फरमाए त ए मूसा ख़दशो खुटको न कर, तूं इहा लठ उछला। हज़रत मूसा अलैहिस्सलाम इहा लठ मुबारक खे जो उछलायो त इहो वॾो अरोड़ नांग थी पियो, वॾो नांग अहिड़ो थियो जो हीअं जो वात पछई त हुननि जा जेकी बि उहे जादू जा करतब आहे उहे हिकिड़ी गीत में सभु थी वियो, मेड़े वियो हलियो, मेड़े की ही बसि ख़तमु करे छॾियो। ऐं फिरौन एॾो भणसां नफ़ीस तबियत जो 40 ॾींहंनि में हिकिड़ो दफ़ो काकूस ॾे वेंदो, 40 ॾींहंनि में हिकिड़ो भेरो काकूस ॾे। नांग जो ॾिठई हीअं जो नांग वात पटियो त हिकिड़ी हेठि जेका ॼाड़ी हुई नांग जी सा हेठि ज़मीन सां पई लॻे, हीअ मथी ॼाड़ी जेको बादशाह जे महल जा कुंगरा हुआ उन्हनि सां पई लॻे। नांग बि एॾो वॾो नांग थियो, हीअं जो वात पटियई वठी भॻो पंहिंजे महल में। जेको 40 ॾींहं ते काकूस ते वेंदो हो सो हिकिड़े ॾींहं में 40 ते सिंधी में चवंदा तीक न पई बी। मूसा अलैहिस्सलाम जो मौजज़ो ॾेखारियो, उहे जादूगर सभु सजदे में किरी पिया, सभु अल्लाह ताला जे हुज़ूर में सजदे में किरी पिया। हीअ त जादू न आहे, हीअ त मौजज़ो आहे, हीअ त अल्लाह जी ताक़त आहे, बाक़ी हिन में असांजी भेणी न आहे। ओॾी महिल कलमो पढ़ी मुस्लमान पुछो ई न, ईअं त मुस्लमान थिया आहियो, तव्हांजा मां सॼा पेर खॿा हथ ईअं माना उबतड़ कटींदुसि, असांखे कटी मारी गभा गभा करे छॾी, पर असांजो रब उहो आहे जेको मूसा जो रब। पोइ हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे हुकुम मिलियो त हाणे पंहिंजी क़ौम बनी इसराईल जेका आहे इन्हनि खे वठी ऐं वञ पंहिंजे असुल वतन ते। हिते ग़ुलामी में ज़िलत में आहिनि, का हिन जी इज़त हिते कोन्हे का, पंहिंजी सॼी क़ौम खे वठी ऐं वञ पंहिंजे असुल वतन ते। पोइ हज़रत मूसा अलैहिस्सलाम पंहिंजी जमात खे तयारु कनि जा 12 कबीला हुया, 12 कबीला हुया। हज़रत मूसा अलैहिस्सलाम उन्हनि सभिनी कबीले लखे माण्हू हुया, इहे बनी इसराईल जेके आहे लखे माण्हू हुया, इन्हनि खे वठी अॻियां थी हज़रत मूसा अलैहिस्सलाम पंहिंजो तेसीं फिरौन बि वरी पंहिंजो लश्कर गॾु कयो कि मूसा खे छॾींदुसि छा, हिन जी जमात पंहिंजो हिननि सिबतियुनि खे न छॾींदुसि। पोइ हीअ अॻियो वञनि पिया, हे मूसा बि इहो फिरौन पंहिंजो लश्कर वठी पुठियों पियो। अॻियों जेॾी महिल विया त समुंड पियो अचे, बहरे कुलज़म, छा बहरे कुलज़म, कुलज़म जे किनारे ते जेॾी महिल पहुता त हाणे अॻियों दरिया पुठियों दुश्मन। हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे चवंदो मूसा हाणे असां त मरी वियासीं, अॻियां घबरायो न, फिक्र न कयो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम हीअं लठ जो हई पाणीअ ते त पाणीअ में हीअं थियो जो रस्ता 12 थी पिया, 12 रस्ता थी पिया। ही पाणी खे कुदरती बंदि अची वियो, हे पाणी हिते बीह वियो, हे पाणी हिते बीह वियो, हे पाणी हिते बीह वियो। वरी चयूं त असां हिक ॿिए खे ॾिसूं नथा, हो कबीले वारा बचाल, हे मुआल, हे ॿुधा, त उन पाणी जे विच में रब खिड़कियूं ठाहियूं, हीअं हीअं वञण में पिया ॾिसंदा पिया वञनि, सम्झो था। पोइ हज़रत मूसा अलैहिस्सलाम फरमाया त हाणे हलो, रस्ता तव्हांजे लाइ ठही विया आहिनि। हीअं हलनि पिया त उन्हनि जे सुवारियुनि मंझो घोड़नि जे सुंभनि मां धूड़ पई उॾामी, ईअं हेठि ज़मीन ख़ुश्क थी वई। पोइ हज़रत मूसा अलैहिस्सलाम पंहिंजे लश्कर खे पंहिंजी जमात खे वठी हलियो उन रस्तनि तां। फिरौन बचे पहुतो दरिया जे किनारे ते, रस्ता त ठहिया पिया आहिनि, वञनि था पिया, लॻान पुठियों लॻो। पोइ हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे लश्कर जो आख़िरी माण्हू ॿाहिरि निकितो, हेॾो फिरौन जे लश्कर जो आख़िरी माण्हू अंदरि थियो।
तव्हां सम्झी ॻाल्हि? जी मजा बिल्कुल हू त निकिरी विया ॿाहिरि, वो तो निकली हे सभु अंदरि दाख़िल थी विया। सब सही है रब हुकुम ॾिनो त हाणे पाणी खे वाह, सुभान अल्लाह तो रस्ता त मौज ते जा हुया न। बिल्कुल। मूसा जे लठ जी करामत हुई। बिल्कुल लठ बि हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी वॾी कमाल वारी हुई। सुभान अल्लाह जेॾी महिल हज़रत मूसा अलैहिस्सलाम अकेलो हूंदो हो त उहा लठ कचहरी कंदी हुयसि। सुभान अल्लाह सम्झो था? सुभान हज़रत मूसा सां कचहरी कंदी, गुफ्तगू कंदी, हाल अहवाल कंदी हज़रत मूसा अलैहिस्सलाम। वरी जेॾी महिल को ॿार हूंदो हुउसि, को भरी या सफ़र में वेंदो हो त उनजे मथां रखंदो हो, सुभान वो अल्लाह ॿार उहा लठ खणी हलंदी, पाण अकेलो बि वेंदो हो। सुभान अल्लाह वरी केॾी महिल पंहिंजो ॿकिरियूं जो चारींदो हो न, त उन ॿकिरियुनि सां जे लाइ उन वणनि जा पन छाणींदो हो, वणनि जा पन छाणींदो हो उन लठ सां। वरी जेॾी महिल गर्मी थींदी हुयसि उन लठ खे ईअं खोड़ींदो हो त मथां छांव करे वण थी बीहंदी, उन छांव में वेठो हूंदो। सुभान अल्लाह वरी जेॾी महिल हज़रत मूसा अलैहिस्सलाम के को दुश्मन ईंदो हो या को विढ़ण वारो ईंदो हो त उहा लठ हुन सां मुक़ाबिलो कंदी। सुभान अल्लाह उहा लठ हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी तुर्की जो शहर आहे इस्तंबुल, पुराणो नालो अथसि कुस्तनतनिया, उन में उहा लठ रखी आहे। मां पाण अखियुनि सां ज़ियारत करी लठ मुबारक मूसा अलैहिस्सलाम जी अञा ताईं उहा रखी आहे, शीशे में बंदि आहे, उते मां पाण ज़ियारत करे आयो। सुभान अल्लाह अल्लाह ताला जल्ले शानो पुछियुसि त माफ़ी यमीन कया मूसा, हे मूसा तुंहिंजे हथ में छा आहे? त चवणु लॻो हे असाय, हीअ मुंहिंजी लठ आहे, अतवक्कउ अलैहा, इन ते हीअं टेक लॻाई वेंदो आहियां। व अहुश बिहा अला गनमी, पंहिंजे ॿकिरियुनि जे लाइ पन छाड़ींदो आहियां इन लठ जे ज़रिए। वली फीहा मआरिब उखरा, ऐं हिन में ॿिया बि मुंहिंजा घणा ई कम आहिनि। इहे घणा कम हुयसि, उस को छांव कंदी हुई, अकेलाइप में कचहरी कंदी हुई, दुश्मन खां दिफ़ा कंदी हुई, ऐं फिरौन वटि वेंदो हो त पोइ उनजा जेके जादू जा करतब हुया उन्हनि खे नांग थी ॼी वेंदी हुई। इहे कमाल उन लठ में रखी। सुभान अल्लाह। हाणे इहो जेको बहरे कुलज़म में रस्ता ॿारहं थिया इन लठ जे ज़रिए। हज़रत मूसा अलैहिस्सलाम टपी वियो, लश्कर बि हुनजो पार थी वियो, हे सभई दरिया में अंदरि घिड़ी बीठा, फिरौन समेत। जेॾी महिल सभु अंदरि थिया त हुकुम थियो हाणे पाणी खे वाह, पाणी जो उठो त बिना जंग बिना लश्कर जे हड़ई लश्कर जो लश्कर। पोइ फिरौन जेॾी महिल ॿुॾे पियो होता खाधई न, होता खाधई त ओॾी महिल चई त आमन तो बिल्ला, मूं अलाह ते ईमान आंदो। पोइ चई त बनी इसराइलनि ईमान आंदो आहे न, मां उन रब ते ईमान आंदो। हा हाणे जेॾी महिल मौत ॾिठो अथई त हाणे तूं कलमो पढ़ी, हाणे तूं मूंखे मञी, अॻ में छा चवंदो आहीं त वॾो रब मां आहियां, हाणे तुंहिंजो ईमान क़बूल न आहे, बाक़ी तो मूं ते कलमो पढ़ियो आहे, मुंहिंजे नबी खे मञियो अथई, इन जे करे हिकिड़ी तोसां महिरबानी कयूं था, फलन नजीक बि बदन, तुंहिंजे बदन खे असां बचाए रखंदासीं, तुंहिंजे जिस्म जेको आहे इन खे असां महफ़ूज़ रखंदासीं ओ क़यामत ताईं। हाणे इहो क़ुर जो मौजज़ो अथव, फिरौन जो उहो जिस्म अॼु ताईं रखियो आहे मिस्र में। अख़बारनि में कॾहिं कॾहिं ईंदो आहे तस्वीर, आहे पर साईं ईअं सुकिड़े जहिड़ो निभागो, बदन अञा निभागे जो रखियो आहे। सम्झो था? ॾिसो मुंहिंजे रब करीम कीअं पंहिंजे प्यारे खे सोभ ॾिनी ऐं उन फिरौन खे कीअं अलाह साईं तबाह बर्बाद कयो। हाणे इन वाक़े में क़ुर शरीफ़ में कंहिं नबीअ जो किस्सो एतिरो बयानु न थियो आहे जेतिरो हज़रत मूसा जो बयानु। वॾी अलाह ताला जल्ले शानो इन जे दास्तान खे अहमियत ॾिनी आहे, मुख़्तलिफ़ ज़ावियनि सां, हर सूरत में अलाह ताला हिकिड़े नए नए अंदाज़ में इन वाक़े खे बयानु कयो ऐं दुनिया वारनि खे रब ॿुधायो आहे त
तो मां अल्लाह जी कुदरत चाहे, कुवत चाहे, वो जो पावर चाहे, दुनिया जा हाकिम, दुनिया जा बादशाह, ज़ालिम, जाबिर सब तबाह बर्बाद थी विया बादशाही मुझे रब जी। आहे हुकूमत तुझी धणी करी साई जा तोखे वणी कोने ताकत कंहिंखे का हम अॻियां तो सघे हणी। आहे हुकूमत तुंहिंजी धणी करी साई जा तोखे वणी रब जीअं वणे तीअं। दोस्तों रब ते भरोसो रखो, रब जा सच्चा बाना बणजी वञो, रब जा मुखलिस बाना बणजी वञो, अल्लाह जा फर्मा बरदार बाना बणजी वञो, दुनिया में तव्हांजी आख़िरत। भली दुनिया मुखालिफ थी वञे, भली बादशाह मुखालिफ थी वञे, भली नांग बलाऊं चौधारी फिरी वञनि, पर जे रब राज़ी आ का गणती न आहे। सर में पखी हिकिड़ो मतस मारी लख जे रब जी अतस रख त सर में घुमे सरो। अल्लाह जी रख है न, का लहर न ॾुधी। रब राज़ी आ उनखे कुझु बि केरु नथो करे सघे, पर जे रब रुसी पवे केरु बचाइण वारो न, केरु उनखे पनाह ॾियण वारो न। अल्लाह जा सच्चा बाना बणिजो, रब जा मुखलिस बाना। असांजो अॻे पोइ वास्तो पंहिंजे रब सां आहे, नेठि मरंदासीं, नेठि रब जे अॻियां पेश कंदासीं। सम्झो था, दुनिया फ़ानी आहे, लॾ पलान लॻी पई आहे। हाणे असांजा ॿ फ़क़ीर ॾाढा मुंहिंजा प्यारा फ़क़ीर जुदा थी विया आहिनि। हिकिड़ो मौलवी साहिबु गुल मोहम्मद जो, वरी ॿियो सूफ़ी साहिबु हूंदो, हिते बि रहंदो हो अचे सूफ़ी साहिबु, ॾाढो नेक माण्हू हुयो ऐं करामत वारो हुयो। सूफ़ी पंहिंजो बाबा साईं खां वठी फ़क़ीर हुयो, साईं वटि ईंदो हो, रहंदो हो, सचो माण्हू हुयो। हिकिड़े भेरे सां मुंहिंजो हुते साईं जे वक़्त में ख़लवत खानो हूंदो, नंढिड़ो कमिरो हूंदो, हुन में मां वरी वेही अला अला कंदो हुउसि। हज़रत साईं मूंखे फरमायो त कुंड में वेठो, हेॾो साईं जो तस्बीह खानो हूंदो, उन पासे में वरी मुंहिंजो ख़लवत खानो हूंदो, उनखे तालो लॻियल हुजे, चाइना जा थींदा आहिनि ट्राई सर्किल जा वॾा थुल्हा ताला, त उहो तालो लॻियल हुजे, त तालो गुम थी वियो, उहो चाबी गुम थी वई। ॾाढो ॻोल्हियो में हेॾो होॾो, चाबी हथ न वई। मां बीठो हुजां कमरे जे दरवाज़े ते परेशान वियो, हे सूफ़ी आयो, ही साईं कीअं बीठा आहियो परेशान? यार चाबी गुम थी वई आहे, मूंखे किताब रखियल आहिनि अंदरि ख़लवत खाने में, वञिणो आहे हुते, चाबी कोन्हे। बसि हिन चाबी जे लाइ तव्हां एॾो परेशान बीठा आहियो? हीअं थी वियो, मां ॾिसांसि बीठो हीअं करे, बिस्मिल्लाह रहमान हीअं करे, हीअं हथ तालो खुली हीअं हथ लाथई, जे मखण हीअं कबो आहे, मूं पंहिंजे अखियुनि सां ॾिठो मां, न को वरी चाबी ईअं या ज़ोर ॾिए या छा, न ज़ोर ते खुलण जहिड़ो बि कोन हुयो, मूं पंहिंजे तौर ते वॾा ज़ोर खुलो तालो ट्राई सर्किल जो हुजे, स्टील जो डंडो हूंदो आहे न जंहिंमें मज़बूत तालो हुजे, हिन फ़क़ीर खे ईअं करे ईअं मूं हुनजूं काफ़ी भेरा करामतूं ॾिठियूं। फ़क़ीर हुयो हिते पंहिंजो, हिते बि रहंदो हो अचे, इहो 2-3 ॾींहं थींदा आहिनि त हुते वीचारो हिते कराची में गुज़ारे वियो। हिते आयो, मूंखे मोकल बि वठी वञा थो कोईटा, मूं चयो यार कोईटा थो वञी, मूंखे ख़तरो आहे तूं कोईटा न मरी वञी हली। मां मज़ाक पियो कयां, चई नथी अलाह को पनाह घुर, मां कोईटा में न मरंदुसि, मां मरंदुसि हिते सिंध में, मूंखे मिटी सिंध जी मिलंदी। सो दुनिया फ़ानी आहे, पीर हुजे, फ़क़ीर हुजे, अमीर हुजे, तवंगर हुजे, हर को खटियो उन्हनि जन पंहिंजे रब खे रीझा, कामयाब उहे थी विया जन पंहिंजे रब खे परछायो। मुंहिंजा दोस्तो, मुंहिंजा भाइरो, गाफ़िल न थियो, पंहिंजे रब खां सुस्त न थियो, रब जो दर वठो, सही तरह सां मुखलिस फ़क़ीर बणिजी वञो, दुनिया बि तव्हांजी आख़िरत।
पंहिंजी इबादत पंहिंजी बंदगी आमीन।